दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ श्री सुमंगल बौद्ध संघया भपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति। तारादेवी शाक्य सपरिवार, ओकुबहाल होटल गुडविल, अमीर शाक्य, गुणलक्ष्मी शाक्य, कनिबा यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति हिरादेवी शाक्य सपरिवार, चुच्यपाति बौद्ध येँ। तीर्थरत्न बज्राचार्य, अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुण स्मरण यासें गंगाधर बज्राचार्य व चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारपाति यल। शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। सजला डंगोल टेकु येँ। सन्तकुमार शाक्य, बिना शाक्य, यतालबी ओकुबाहा यल। अनिल बज्राचार्य, संगिना बज्राचार्य, कुमारीपाति यल। Little Buddha Hotel, Madhubani, Lumbini, Nepal, right in front of Mayadevi Temple, East Gate. Pushpraj Shakya. जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य व चमेली शाक्य, झातपोल तजाफः यल। ज्वजलपा, श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् ज्ञानमाला म्ये छपु तयाच्वना, स्वयादिसँ। थौंयागु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु श्री प्रज्ञासार स्थविरं पञ्चशील प्रदान यानाबिज्याःगु दु। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादी धकाः भलसा कयाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पूर्णं। पाणातिपाता वेरमणī सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणī सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणī सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणī सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणī सिक्खापदं समादियामि। तिसरણेन सद्धं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु खेमं अंगुत्तर निकाय अन्तर्गत पत्तिकनिमित्त सूत्रया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नाहं भिक्खवे एकधम्मम्पि समनुपस्सामि, येन अनुप्पन्नो व्यापादो uppajjati, uppанно vā vyāpādo viyyobhāvāya vepullāya saṃvattati, yathīdaṃ bhikkhave paṭighanimittaṃ ti। प्रत्येक अष्टमी खुन्हु नापनापं आमाइ खुन्हु व थें तुं हे पुन्हि खुन्हु विशेषं सूत्र पिटकय् वइगु, अंगुत्तर निकाय ला, अंगुत्तर निकाय ग्रन्थय् वइगु सूत्रयुपाखें धर्म उपदेश कना वयाच्वंगु जुयाच्वन। उकिं थौं नं विशेषं जिं न्हापां हे गाथा छगू ब्वना हया। थ्व गाथा अंगुत्तर निकायलय् दक्वसिबें न्हापांगु वर्गय् वइगु ला, एकक निपातय् वइगु पटिघनिमित्त सूत्र जिं नकतिनि ब्वना हया। थ्व सूत्र तसकं संक्षिप्तगु ला सूत्र जुयाच्वन। नकतिनि जिं ब्वना हयागु गुलि खः, थ्व सूत्र नं उलि जक हे ला। विशेषं भगवान बुद्धं थ्व पटिघनिमित्त सूत्रय् भगवान बुद्धं झीत देशना बिज्याःगु, झीत मनुष्यपिन्त छगू जक धर्मता दु ला। थ्व धर्मता छु ले धायेबलय् उत्पन्न मजूगु द्वेष उत्पन्न जुइगु, नापनापं उत्पन्न जुयाच्वंगु द्वेष दःसा व अझ बढे जुइगु छगू जक हे कारण दु, व छु ले धायेबलय् पटिघनिमित्त ला। थ्व पटिघनिमित्त धयागु छु ले धायेबलय् पटिघ धयागु विरोध भाव ला, पटिघ धयागु विरोध भाव। व धयागु द्वेष, मेपिन्त मयय्गु ला। थ्व पटिघनिमित्त धयागु द्वेषयात कारण, निमित्त धयागु कारण जुयाच्वन। उकिं थ्व पटिघनिमित्त धयागु द्वेषयागु कारण ला। थ्व द्वेषयागु कारण व नापनापं थ्व द्वेषयागु कारणयात पटिघनिमित्तं भिक्खवे अयोनिसो मनसिकारो धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु अनुसारं थ्व पटिघनिमित्तयात ला, थ्व द्वेषयागु कारणयात गलत रूपं बिचाः याइबलय् झीत उत्पन्न मजूगु वैरभाव दःसा, तं दःसा, द्वेष दःसा व उत्पन्न जुया वइ ला। अझ उत्पन्न जुयाच्वंगु द्वेष दःसा, थःत तं पिहां वयाच्वंगु जूसा व तं अझ बढे जुया वइ, उपज जुया वइ ला। उकिं थ्व पटिघनिमित्तयात झीसं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि योनिसो मनसिकार रूपं झीसं बिचाः यायेमाः। अयोनिसो मनसिकार रूपं बिचाः यात धाःसा थ्व पटिघनिमित्त, मला, द्वेषयागु हेतु जूगु कारणत झन झन बढे जुया वइ, अले मरुगु द्वेष नं उत्पन्न जुया वइ। उत्पन्न जुयाच्वंगु द्वेष दःसा अझ झन झन उपज जुयाच्वनी, बढे जुयाच्वनी ला। उकिं थ्व योनिसो मनसिकार, धर्म थुइकाः धर्म अनुसारं झीसं बिचाः याये फय्केमाः ला। तर झीसं तं पिहां वइबलय् गन झीसं बिचाः याइ? झन बढे जूगु किसिमं झीसं बिचाः याइ ला। आः झीत तं पिहां वयेत यक्व कारण दु ला। छगू कारण स्वया वने धाःसा सुं छम्हस्यां झीत अथें तुं ब्वःबिया वने धयाः झीसं बिचाः याये नु ला। झीसं गुगु किसिमं बिचाः याइ अनं लिपा झीत छुं हे म्वाःलिक हेतु मदय्क झीत फलानाम्हस्यां ब्वःबिया वन धकाः झीसं बिचाः याइ। अले अझ थ्व अयोनिसो मनसिकार रूपं बिचाः याइगु अथवा गलत किसिमं थ्व पतिक निमित्तयात काल यात धाःसा झीसं अझ बिचाः याइ। जितः छुं हे म्वाःलिक थ्वं ब्वःबिया वन, जि थें ज्याःम्हय्सित थथे ब्वःबी त्यः ला? अय्सा जिं छु याये माल? उइत हानं जितः ब्वःबी मछाय्क न्ह्यागुसां याये माल। थथे बिचाः याइबलय् छु जुया वइ? झन झन, झन झन तं, मरु तं तक नं दया वइ। तं दुम्ह जूसा अझ नं तं बढे जुयाच्वनी, गुबलें नं कम जुइ मखु। उकिं भगवान बुद्धं थथे किसिमं बिचाः यायेत अयोनिसो मनसिकार ला, पतिक निमित्तयात अथवा द्वेषयागु निमित्तयात मज्यू किसिमं बिचाः यायेगु धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु। ला थथे मज्यू किसिमं बिचाः यात धाःसा झीगु द्वेष गुबलें नं तनावनी मखु, कम जुइ मखु, न्ह्याबलें नं बढे जुयाच्वनी। उकिं भगवान बुद्धं थथे द्वेष अथवा तं पिहां वइगु अवस्थाय् योनिसो मनसिकार ला, धर्म सीकाः धर्मानुरूपं झीसं बिचाः याये फय्केमाः। अथे बिचाः यात धाःसा थ्व तं मदय्का छ्वये फइ, अले झीपिं शान्तपिं जुइ फइ धकाः भगवान बुद्धं थ्व सूत्रय् देशना बिज्याःगु जुयाच्वन। विशेषं भगवान बुद्धं थ्व पतिक निमित्त सूत्र जेतवन विहारय् च्वनाच्वंगु अवस्थाय् भन्तेपिन्त देशना याःगु नं जुयाच्वन। उकिं भगवान बुद्धं थुके सूत्र देशना याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व मनुष्य लोकय् तं मरुपिं मनूत दइ मखु ला। झीसं विशेषं स्वयावन धाःसा सोवान जूसां तक नं ला, धर्म बांलाक थुइकाः मार्गफल लाभ यानाः सोवान जूसां तक नं, व थें तुं सकृदागामी जूसां तक नं तं मदइ ला? तं मदइ मखु। वय्कःपिन्के नं तं बाकी जुयाच्वनी। तर वय्कःपिनिगु स्वभाव गथे धायेबलय् वय्कःपिन्त तं पिहां वःसां नं अयोनिसो मनसिकार ला, न्हाचः धयाथें तुं हे मज्यूगु किसिमं बिचाः यानाः तं बढे याये स्वइ मखु वय्कःपिन्सं ला। योनिसो मनसिकार धाःगु रूपं धर्मानुकूल, धर्मानुरूपं बिचाः यानाः अन थाय् तुं तं मदय्का छ्वइ, अले गुबलें नं अपाय्गामी जुइ माली मखु। उकिं भगवान बुद्धं हानं कना बिज्याइ कि थन थुगु सूत्रय् झी मनुष्यपिन्त तं वइगु अनुसार ला, न्हाचः धयाथें तुं हे मनुष्य लोकय् तं मरुपिं सुं नं दइ मखु ला। मनूपिं जक मखु, सकल सत्त्व प्राणीपिन्त तं पिहां वः ला। खिचा भौचाय् छाय् मजुइमा, तं मवल खिचा भौचापिन्त ला। सत्त्व प्राणीपिन्त नं तं धइगु दयाच्वनी। उलि जक खः ला, द्यःपिन्त तं मदु ला? ला, झीसं न्यनातयागु दु नि, द्यःपिं नं तंकुल द्यःपिं दु। झन द्यःपिन्त तं पिहां वइगु छु याइ वय्कःपिन्सं? भस्म तक नं यानाबी मनूपिन्त ला, विनाश यानाबी। झीत म्वाये मफय्काबी अवस्था नं दु। उकिं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व मनुष्य लोकय् सकल सत्त्व प्राणीपिन्त अरहन्त मजूतले, मखुला, अनागामी मजूतले थ्व तं धइगु दयाच्वनी ला। उकिं भगवान बुद्धं झीत थ्व तं वइगु अनुसार ला, तं पिकाइगु अथवा तं काइगु अनुसार मनुष्यपिं स्वंगू प्रकारपिं मनुष्यपिं दु धकाः कना बिज्यानातःगु जुयाच्वन। व गथे धायेबलय् छम्ह निम्ह मनू दु कि तं हे पिहां वइ मखु ला, यक्व तं वइ मखुपिं दु। न्ह्याक्व ब्वःबीमा, न्ह्याक्व उइत मज्यू ज्या यायेमा, तर तं वइ मखु। तं वःसां नं यक्व तं पिकनाच्वनी मखु ला, एक दुई मिले तं हे तं मदय्काः हानं न्हिलाः खँ ल्हानाबीपिं दु। अय्पिं मनूपिं दु कि मदु? दु ला। अनंलिपा दोस्रो प्रकारपिं मनूपिं गथे धायेबलय् तं पिहां वइ हं, तर छन्हु निन्हु जक हे हं ला। आः झी मनूपिंके दु नि तं पिहां वइपिं। तं पिहां वल कि निन्हु स्वन्हु तक न्वती मखु। मखुला, आः झी छेँय् नं, मखुला, थःथितिपिं, दाजुकिजापिं तं वय्कल कि छु याइ? मांबापिं नाप तं पिहां वल कि निन्हु स्वन्हु तक झी खँ ल्हाइ मखु नि ला। नः वइ मखु, अले हानं एक दुई हप्ता वने धुंकाः अथें तुं मिले जुया वइ ला। पासापिं नाप ल्वाइबलय् नं अथें झीपिं। अनंलिपा स्वंगू प्रकारपिं मनूपिं दु कि तं पिकाल कि तं क्वचाइ मखुपिं दु। छकः तं चाल कि जिन्दगीभरि नवाइ मखुपिं मनूपिं दु कि मदु? ला, व हे तंयात बारम्बार लुमंकाः वैर भाव तइपिं मनूपिं दु कि मरु? दु ला। भगवान बुद्धं कना बिज्याःगु थज्याःपिं मनूपिं तसकं भयानकपिं हं। व थें तुं थज्याःपिं मनूपिं अप्वः यानाः गन वनी? नरकय् पतन जू वनी हं। ला, वैर भाव तये लात कि व मनू अनिवार्य रूपं नं नरकय् वा अपायगामी जू वनी हं। थज्याःपिं मनूपिन्त भगवान बुद्धं कना बिज्याःगु ल्ह्वतय् च्वःगु आखः थें हं। ला, शिलापत्र थें हं। आः झीसं स्वये नं जू नि शिलापत्र। ला, झी थन पाटनय् नं, काठमाडौंय् नं, झी पुलां पुलां राजापिन्सं तयावंगु शिलापत्र आः तक नं दु। झी मनूपिनिगु स्वभाव गथे धाइबलय् न्हाचः धयाथें तुं हे अयोनिसो मनसिकार रूपं झीसं बिचाः याइ। ला, जितः थथे ब्वःबिया वन, जिगु छुं हे गलत मदुसां नं जितः थथे दोष बिल धकाः झीसं तं पिकना हइ। अले झीसं उकियात छु तइ? वैर भाव तयाः वइत बदला काये स्वइ झीसं। ला, थथे बदलाया भावना वल कि व भावना गुबलें नं शान्त जुइ मखु। ला, वं इत बदला कयाच्वनी, हानं वं वैर तयाः हानं बदला कयाच्वनी हं। तर झी मनुष्यपिन्सं अथे वैर भाव तयाच्वनी झीसं। झीसं तये नं कि मनं? झीत सुनानं न्हाचः धयाथें ला, सुनानं झीत ब्वःबिया वन धया धाःसा, दोष बिया वन धया धाःसा, झी सुंक च्वनी ला? अप्वः यानाः सुंक च्वनी मखु। ला? झीगु गल्ती मदु, दबं थथे गलत मतलब दोष बिया वन धकाः झीसं न्ह्यागुसां याये स्वइ झीसं। झीत मौका पाये जुल कि त्वःती ला झीसं? त्वःती मखु। ला? अथे मत्वःतल कि छु जुइ? बदला काः वनाच्वनी। तर भगवान बुद्धं कना बिज्याःगु अथे बदला कायेगु भावना झीसं तये मज्यू हं। छकः थथे वैर तये लात कि, ला? आः झीसं वैर भावना तइ नि, थ्व जन्मय् बदला काये मफुसा सिनावनासां जिं त्वःती मखु धकाः धाइपिं दु कि मरु? ला, यक्व दु नि अथे धाइपिं। थ्व जन्मय् बदला काये स्वइ, थ्व जन्मय् बदला काये मफुसा सिनावनां जिं त्वःती मखु। सिनावनासां नं जि छितः वयाः बदला काः वये धकाः सिनावनीपिं दु। ला, अथे सिनावन लात कि भगवान बुद्धं देशना बिज्यात कि अथे वैर भाव तयाः सिनावन लात धया धाःसा व वैर भाव गुबलें नं शान्त जुइ मखु। उकिं भगवान बुद्धं झीत कना बिज्याइ कि थः साधारण जुल धकाः मेपिनिगु दोष जुल धकाः वय्कःपिन्त बदला काः वने म्वाः। ला, अथे बदला काः वन धया धाःसा व बदला गुबलें नं अन्त जुइ मखु। उकिं थःत नं हानि जुयाच्वनी, कर्पिन्त नं हानि जुयाच्वनी। उकिं भगवान बुद्धं न्ह्याबलें नं थ्व तं पिहां वइगु अवस्थाय् योनिसो मनसिकार, ला, थ्व धर्मतायात सीकाः, थ्व झी मनुष्य लोकय् च्वंगु साधारण धर्मतायात सीकाः झीपिं तं मदय्कूपाखें, ला, योनिसो मनसिकारपाखें झीपिं बिचाः याये फय्केमाः। ला, जितः जक थथे द्वेष मनूपिन्सं स्यंकाच्वंगु मखु, ला, न्ह्याक्व भिं जूसां नं, भगवान बुद्ध थें जूसां तक नं, बोधिसत्व जूसां तक नं मनूपिन्सं मला वैर तयेगु धइगु, झीत स्यंकेगु धइगु, द्वेष भाव तयेगु धइगु अन्त जुइ मखु धकाः झीसं थुगु अनुसारं झीसं कल्पना याये फय्केमाः धकाः झीत भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। ला, छपिन्सं आतानारी सूत्र न्यन नं जुइ, ला, महापरित्राण याइगु अवस्थाय् आतानारी सूत्र कना बिज्याइ नि। ला, आतानारी सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु कि थ्व यक्ष प्रेतपिं जुयाः जन्म जूसां तक नं, ला, उमिसं नं त्वःती मखु, वैर भाव तयातःपिं मनूपिं नापलात कि। ला, अन आतानारी सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु, मला, हत्थिवाहनं कत्वा, अश्ववाहनं कत्वा धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। व भूत प्रेतपिं सत्त्व प्राणीपिंके दुबय् जुयाः, ला, साइके दुबय् जुयाः, घोडाके दुबय् जुयाः छु याः वइ? झीत दुःख कष्ट ब्यू वइ हं, स्याः वइ हं। ला, झीसं न्यनातयागु दु नि, दारुरुचिया बाखं। ला, दारुचीरिया बाखं झीसं न्यनातयागु दु। थ्व दारुचीरिया अर्हत जुइ धुंकूम्ह खः, मखु ला, तर भन्ते जुइत पुण्य मगाःम्ह। ला, उइत सुनां स्याः ले? सां च्वयाः परिनिर्वाण जुइमाल नि। ला, अथकथाके छु धयात व सा? व सायाके सु दुबय् जुयाः वःगु? ला, राक्षस छम्ह, प्रेत छम्ह दुबय् जुयाः दारुचीरियात च्वयाः चाहिँ नि अन थाय् तुं परिनिर्वाण यानाबिल। ला, व यक्ष सु ले धायेबलय् दारुरुचिया पहिला पहिलाम्ह शत्रु छम्ह। ला, वैर भाव तयाः संसारय् वःपिं। ला, उकिं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थथे वैर भाव तयाः सिनावन लात धयाः धाःसा व वैर भाव गुबलें नं शान्त जुइ मखु। झीसं मसिना तक नं व वैर भाव झीगु मनय् वयाच्वनी। ला, मनू जुयाः जन्म काःसां नं, सत्त्व प्रेत जुयाः जन्म काःसां नं थ्व वैरभाव तयाः सिनावंपिं नापलात कि छु याइ? स्याये फुम्हस्यां स्याये स्याइ हं, त्वःती हे मखु हं। हला? उकिं थ्व वैरभाव तयेगु धइगु तसकं भयानक धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। थथे वैरभाव तये लात कि झीपिं थ्व वैरभावं यानाः झीपिं मखु ज्या यानाच्वनी, नाप नापं मखुथाय् जन्म काःवनेमाली, दुःख सियाच्वनेमाली, अले संसारय् दुःख सियाच्वनेमाली हं। ला, उकिं भगवान बुद्धं न्ह्याबलें नं थ्व वैरभावयात शान्त यायेमाः, वैरभावयात योनिसो मनसिकार रूपं धर्मयात थुइकाः झीसं वैरभाव मदय्का छ्वयेमाः धकाः भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु जुल। छपिन्सं न्यन नं जुइ, थ्व शाक्यपिं घाःतन याःगु सुनां, कपिलवस्तु ध्वस्त याःगु सुनां खः? ला, कोसल जुजुया काय्‌नं, मला, विदूदभ कुमारं। ला, थ्व विदूदभ कुमारया बाखं न्यन नं ला? झीसं थ्व विदूदभ कुमारया बाखं नं लुमंका तयेमाः। छाय् धायेबलय् थ्व विदूदभ कुमार नं कोसल जुजुया काय् खः। मला, भगवान बुद्धया तसकं मिलय् जूम्ह राजा छम्ह खः थ्व कोसल जुजु। थ्व कोसल जुजु भगवान बुद्धया प्रति श्रद्धा दुगु कारणं यानाः हे, भगवान बुद्ध यःगु कारणं यानाः हे छु बिचाः यात ले? भगवान बुद्ध नाप न्याति सम्बन्ध तयेमाः धकाः बिचाः यानाः भगवान बुद्धयाथाय् मला अथवा कपिलवस्तुय् वनाः छम्ह कन्या छम्ह ब्याहा याना हइ। ब्याहा याना हयाः वय्‌कःपाखें काय् छम्ह दइ, सु ले? विदूदभ कुमार। तर शाक्यपिं धइपिं उबलेंनिसें छु दुपिं ले? तसकं मान दुपिं। जिपिं भगवान बुद्धया न्यातिपिं धकाः, व थें तुं हे शाक्यपिं, मला, क्षत्रिय वंशपिं धकाः उबलय् तसकं मान दुपिं जुयाच्वन का। थ्व मान दुगु कारणं यानाः शाक्यपिन्सं छु याइ ले? थ्व कोसल जुजु धइम्ह थ्व कुलं भचा क्वय् च्वंम्ह जुयाच्वन। ला, या वय्‌कःपिन्सं बिचाः याइ कि कोसल जुजुयात झी क्षत्रिय कन्या बी योग्य मजू। उकिं झीसं झी छम्ह दासीया म्ह्याय् छम्ह बी नु धकाः दासीया म्ह्याय् छम्ह छलकपट यानाः मसीक ब्याहा याना छ्वइगु जुयाच्वन। थथे ब्याहा याना छ्वये धुंकाः वय्‌कःपाखें काय् छम्ह दइ विदूदभ धयाः। ला, अले थ्व विदूदभ थः मामाया छेँय् वइबलय्, मला, व मामा घर धइगु कपिलवस्तु वइबलय्, कपिलवस्तु वयाः छन्हु वनीगु अवस्थाय् वय्‌कःपिन्सं छु याइ ले? थ्व दासीया काय् च्वनाः जिमिपिं आसन अपवित्र यात धकाः शुद्ध याइगु जुयाच्वन। ला, लः हयाः सिलासालाः व विदूदभ कुमार फ्यतुनाच्वंगु आसन सिलाच्वनीगु जुयाच्वन। छन्हुगु अवस्थाय् थ्व चाहिँ नि विदूदभं सीका काइ जुयाच्वन का। अले थ्व सीका काये धुंकाः विदूदभं छु तइ ले मनय्? वैरभाव तइ। जितः थथे कोसल, मला, कोसल राजा, कोसल राज्य धइगु भगवान बुद्धया इलय् तसकं शक्तिशालीगु तःधंगु देश छगू। थ्व देशय् च्वंम्ह जिमि बाःयात थुमिसं थथे छलकपट यानाः थथे दासी, मला, दासीया म्ह्याय् छम्ह ब्याहा यानाबिल, व थें तुं हे जितः उमिसं थथे अपवित्रम्ह धकाः, जि च्वनाच्वंगु आसन तक उमिसं थथे शुद्ध यानाच्वन धकाः, जितः तसकं हे निन्दा यात थुमिसं धकाः थ्व वैरभाव तइ जुयाच्वन का। जि राज्य काये साथं थुमित जिं याये स्यू का। मला, जिं थ्व शाक्यपिं छम्ह बाकि तये मखु धकाः उबलय् वं वैरभाव तइ जुयाच्वन। थ्व वैरभाव तयाः लिपतय् राजा जुइगु अवस्थाय् छु याइ ले विदूदभं दक्वसिबय् न्हापालाक? राजा जुइ साथं हे, ला, राजा जुयाः कन्हय् खुन्हु हे छु याइ? सेना मुंकी, सेना मुंकाः कपिलवस्तुय्, कपिलवस्तु आक्रमण यायेत वइ जुयाच्वन का। अले भगवान बुद्धं थ्व खँ सियाः, भगवान बुद्धं थ्व विदूदभं आः शाक्यपिं फुक्कं घातन याइन, थ्व कपिलवस्तु हे ध्वस्त याइन धकाः सीकाः छु याइ भगवान बुद्धं उगु अवस्थाय्? तसकं ग्रीष्म ऋतु जुयाच्वंगु अवस्थाय्, तसकं निभाः त्वयाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध विदूदभ कुमार वइगु, विदूदभ कुमारया सेना वइगु लँय् मला गनाच्वंगु सिमा क्वय् ध्यान च्वनाच्वनी जुयाच्वन का। ला, आः नं बांबांलाःगु मला छाया दुगु सिमा यक्व दु, तर भगवान बुद्ध चाहिँ नि गनाच्वंगु छगू हे हः मदुगु सिमा क्वय् ध्यान च्वनाच्वनी जुयाच्वन, तसकं निभाः त्वयाच्वंगु अवस्थाय्। अले थ्व खनाः छम्ह विदूदभ राजाया छम्ह मनू छम्हस्यां थ्व खँ चाहिँ नि विदूदभ राजायात धाइ जुयाच्वन का। महाराज, झी वनीगु लँय् न्ह्यःने थथे भगवान बुद्ध, भगवान शास्ता अपाय्सं बांलाःगु शीतल छाया दुगु सिमा त्वःताः गनाच्वंगु सिमा क्वय् निबलय् भगवान बुद्ध ध्यान च्वनाच्वन धकाः विदूदभ कुमारयात धाइ जुयाच्वन का। ला, आः विदूदभ कुमार नं भगवान बुद्धया प्रति गौरव दुम्ह राजा खः। ला, थः बाः भगवान बुद्ध तसकं मिलय् जूम्ह छम्ह उपासक जूगु कारणं यानाः थ्व विदूदभ कुमारयात नं भगवान बुद्धया प्रति भतिचा जूसां नं श्रद्धा गौरव दुगु जुयाः व चाहिँ नि रथं क्वहां वयाः भगवान बुद्ध नापलानाः भगवान बुद्ध न्यने जुयाच्वन कि भगवान शास्ता, छपिं छाय् थथे थपाय्सकं ताःन्वयाच्वंगु अवस्थाय् उलिमछि बांलाःगु छाया दुगु, शीतल छाया दुगु सिमा त्वःताः थ्व गौं सिमा क्वय् छाय् च्वनाच्वनागु धकाः न्यनेगु अवस्थाय् भगवान बुद्धं जवाफ बिया बिज्याइ कि महाराज, थ्व न्ह्यःने मला, थ्व लिक्क दुगु जिगु राज्य खः। मला, जिमि मांबाःपिं, जिमि थःथितिपिं च्वनाच्वंगु राज्य खः। वय्कःपिन्त तसकं बांमलाक विपाक वयाच्वंगु अवस्थाय्, मला, वय्कःपिन्त बांमलानाच्वंगु अवस्थाय्, वय्कःपिनिगु जिन्दगी ठेगान मरुगु अवस्थाय् जि गथे यानाः बांलाक, मला, सुखपूर्वकं च्वनेगु ले धकाः थथे जुजुयात उत्तर बीगु जुयाच्वन। व धइगु आः भगवान बुद्धं स्यू नि, मला, थ्व विदूदभ कुमार वयाच्वंगु अथे मखु, सेना ज्वनाः वयाच्वंगु छाय् कपिलवस्तु ध्वस्त यायेत खः। उकिं थथे जिमि थःथितिपिन्त संकट वयाच्वंगु अवस्थाय्, मला, थःथितिपिन्त तःधंगु बाधा वयाच्वंगु अवस्थाय् जि गथे यानाः सुखपूर्वकं च्वनेगु ले धकाः विदूदभ कुमारयात धाःबलय् विदूदभ कुमारं छु धाइ ले उगु अवस्थाय्? उबलय् विदूदभ कुमारं बिचाः याइ कि अय्सा भगवान शास्ता थन च्वनाच्वंगु अथे मखु, जिं थौं थ्व शाक्यपिं फुक्कं विनाश याइ धकाः सीकाः थन च्वनाच्वंगु खः धकाः सीकाः भगवान बुद्धयात क्षमा प्रार्थना याइ जुयाच्वन। उगु अवस्थाय् भगवान बुद्धं विदूदभ कुमारयात थ्व वैर भावया बारे ला, द्वेष तये मज्यू धकाः, थ्व वैर भावं यानाः झीत अनर्थ जुइ धकाः धर्मोपदेश कने जुयाच्वन। व धर्मोपदेश न्यने धुंकाः थ्व विदूदभ कुमार चाहिँ नि, अय्सा ज्यू, अय्सा जि थौं युद्ध याः वने मखुत, शाक्यपिं घातन याये मखुत, कपिलवस्तु ध्वस्त याये मखुत धकाः बिचाः यानाः लिहां वइ जुयाच्वन। तर थ्व लिहां वःसां तक नं थ्व छकः वैर भाव तये धुंकाः थ्व वैर भाव शान्त जुइ ले झीगु मनय्? शान्त जुइ मखु। ला, आः झीत छकः निकः तं पिहां वयाः छम्ह निम्ह मनूपिं खना। मला, तर शान्त जुयाच्वनी झीपिं। छुं नं मयासें एक दुई महिना, एक दुई वर्ष च्वनाच्वनी। तर सुं छम्ह मनुखं झीत लुमंका बिया अवस्थाय्, छन्त फलानाम्हय्सिं दुई तीन वर्ष न्ह्यः थथे याः मखु ला धकाः लुमंका बिया अवस्थाय् छु जुइ? व वैर भाव झन डबल जुयाः तं पिहां वइ झीगु मनय्। मला, पहिला भचा तं पिहां च्वंगु जूसा सुं छम्ह मनूपिन्सं अथे लुमंका बिया अवस्थाय् झन झन व हे खँ लुमंकाः तं डबल जुयाः वइ। ला, थ्व विदूदभ कुमारयात अथे जुइ जुयाच्वन का। ला, आः भगवान बुद्धं यानाः दक्वसिनं न्हापालाक युद्ध याः वन, तर युद्ध त्वःताः लिहां वल, युद्ध याये मखुत धकाः। तर राजापिंके नं झीत थें हे अय्‌पिं मितय्‌पिं मनूपिं दइ कि दइ मखु? झन यक्व दयाच्वनी। ला, मन्त्रीपिं दयाच्वनी। अले मन्त्रीपिन्सं लुमंका बी कि विदूदभ राजा महाराज, शाक्यपिन्सं छपिं जुजु जुइ साथं शाक्यपिं विनाश याये धयागु मखु ला? तर आः तक छपिन्सं छुं हे याना बी मज्याः धकाः थथे लुमंकी जुयाच्वन का। थथे लुमंकीबलय् छु जुइ हले? झन तं पिहां वइ। जि थपाय्‌सं शक्तिशाली राजा जुयाः जि छाय् शाक्यपिन्त सय्‌के जुइगु? मला, जितः माःसा शाक्यपिं थौं हे विनाश याये फु धकाः थथे बिचाः यानाः दोस्रो पल्ट नं सेना संविधान यानाः शाक्यपिं विनाश याये धकाः वइ जुयाच्वन। उगु अवस्थाय् नं भगवान बुद्धं थ्व खँ सियाः ला, गृध्रकूट पर्वतय् च्वनाच्वनीगु अवस्थाय् भगवान बुद्धं अधिष्ठान याना बिज्याइ कि थ्व विदूदभ कुमारयात शाक्यपिं, शाक्य जनपद, मला, अथवा कपिलवस्तु तक वने मफयेमा, मला, बिचय् थ्व गाडा फुक्कं, रथयागु घःचाः फुक्कं गाडे जुइमा धकाः अधिष्ठान याइ जुयाच्वन का। अथे अधिष्ठान याइबलय् थ्व विदूदभ कुमार वयाच्वनीगु लँय् ला, ल्ह्वंतय्, ल्ह्वं दुथाय् हे थ्व गाडा फुक्कं गाडे जुइ जुयाच्वन का। ला, नालय् गाडे जुइ थें गाडे जुयाः संके फइ मखु जुयाच्वन का। अले संके मफइगु अवस्थाय् विदूदभ कुमारं बिचाः याइ कि थ्व छाय् जू, थ्व छु जू धयाः फुक्कं सकलें ग्याइ जुयाच्वन। ग्याइगु अवस्थाय् छम्हस्यां धाइ कि भगवान शास्ता थुगु अवस्थाय् थ्व हे पर्वतय् च्वनाः बिनाच्वंगु दु धकाः धाइगु अवस्थाय् विदूदभ कुमारं उबलय् नं सीका काइ कि अय्‌सा थ्व मेपिनिगु ज्या मखु, भगवान बुद्धं याःगु खः धकाः भगवान बुद्ध नापलाः वनी जुयाच्वन। उगु अवस्थाय् नं भगवान बुद्धं अथे द्वेषया बारे, थ्व वैर भाव तये मज्यू धकाः द्वेषया आदीनव बारे बाखं कने जुयाच्वन। व बाखं न्यने धुंकाः योनिसो मनसिकार तयाः ला धार्मिक रूपं बिचाः यानाः जुजुं वैरभाव त्वःताः अय्सा जि थौं शाक्यपिन्त छुं नं याये मखुत, युद्ध याये मखुत धकाः भगवान बुद्धं थथे धायेसाथं व गादा फुक्कं छु जुइ? ला छ्वाल्या वइ जुयाच्वन, चले जुइ जुयाच्वन का। ला अले ध्वसुपल्ट नं विदूदभ कुमार लिहां वनी। तर थथे ध्वसुपल्ट लिहां वंसां तक नं वैरभाव शान्त जुइ ला पूर्ण रूपं? पूर्ण रूपं शान्त मजू। ला छकः मनय् वैरभाव तये लात कि अथे हं, स्वभाव अथे हं मनूपिनिगु। न्ह्याक्व बाखं कंसां तक नं, भगवान बुद्धया बाखं न्यंसां तक नं, भगवान बुद्धं अनुशासन याःसां तक नं व वैरभाव शान्त जुइ मखु। ला अले तेस्रो पल्ट नं अझ 2-3 महिना लिपा न्हाचः थें हे मला सुं छम्ह व्यक्ति वयाः लुमंका बी जुयाच्वन राजायात। महाराज, ग्व छपिन्सं राजा जुइसाथं शाक्यपिं घात याये धयागु मखु ला? शाक्यपिं फुक्कं संहार याये धयागु मखु ला? तर आः तक नं शाक्यपिं मजाःसाथं राज्य यानाच्वंगु दु। छपिं छु स्वयाच्वनागु धयाः थथे धाइ जुयाच्वन। अले छु जुइ ले? झन तं भचा ल्वःमनाच्वंगु, झन तं पिहां वइगु। ला अले उबलय् हानं राजां सेना संविधान यानाः कपिलवस्तुय् युद्ध यायेत वइ जुयाच्वन का। उगु अवस्थाय् नं भगवान बुद्धं थ्व खँ सी। ला हानं विदूदभ कुमार थथे शाक्यपिन्त थथे विनाश यायेवयाच्वंगु दु, स्यायेवयाच्वंगु दु धकाः सी। तर भगवान बुद्धं बिचाः याइ कि जिमि थःथितिपिन्त, थः शाक्यपिन्त छाय् थथे बारम्बार थथे विघ्न बाधा वयाच्वंगु, छाय् थथे थ्व विदूदभ कुमारं थथे स्यायेवयाच्वंगु धकाः बिचाः याइगु अवस्थाय् भगवान बुद्धं सीका काइ कि थ्व शाक्यपिन्सं मला पहिला पहिला छु याना वयातःगु? थथे मनूत घात याना वयातःगु, छगू राज्य स्याना वयातःपिं थुपिं। अय् थ्व थुम्ह कर्मयागु विपाक कथं वयाच्वंगु धकाः भगवान बुद्धं सीका काइ जुयाच्वन। उकिं भगवान बुद्धं उबलय् चाहिँ नि व विदूदभ कुमारयात छुं नं यावनी मखु जुयाच्वन का ला। उइत रोके यावनी मखु जुयाच्वन। थ्व कर्म विपाक खः धकाः भगवान बुद्ध उबलय् शान्त जुयाः च्वना बिज्याइ जुयाच्वन। उगु अवस्थाय् विदूदभ कुमारं छु याइ ले? शाक्यपिन्थाय् वनाः युद्ध घोषणा याइ। जिं युद्ध याये वा, मखुसा छिमि राज्य जिं ध्वस्त यायेतिल धकाः थथे सन्देश छ्वइ जुयाच्वन। उगु अवस्थाय् शाक्यपिं धइपिं फुक्कं बौद्ध जुइ धुंकूपिं। ल, भगवान बुद्ध बारम्बार कपिलवस्तुय् वनाः यक्व धर्मोपदेश कनाः यक्व भन्तेपिं गुरुमांपिं जुइ धुंकल उबलय्। ल, छगू छगू छेँनं 500, 600 नं मयाक व शाक्यपिं भन्ते गुरुमां जुइ धुंकल, नाप नापं यक्व सोवान सकृदागामी मार्गफल लाभ याना काये धुंकूपिं, व थें तुं हे पञ्चशील काये धुंकूपिं। उकिं शाक्यपिन्सं बिचाः याइ कि झीगु प्राण वंसां तक नं झीसं युद्ध याये मखु, मनूपिं घातन याये मखु धकाः थथे सामूहिक रूपं बिचाः याइ जुयाच्वन। अले सुनानं युद्ध याः वनी मखु। अले हतियार मरुपिं शाक्यपिन्त छु याइ विदूदभ राजाया सेना वयाः ला फुक्कं स्याना वनी। ला, सब कपिलवस्तु हे पुरा ध्वस्त याइ जुयाच्वन उगु अवस्थाय्। ध्वस्त यानाः लिहां वइबलय् छु जुइ हानं विदूदभ कुमारयात? ला, तसकं वा वयाः, बाढी वयाः विदूदभ कुमारया सकल सेना हे खुसिं चुइका यनी जुयाच्वन। चुइका यानाः गन जन्म काः वनी अले? नरकय् वनाः जन्म काः वनी। ला, उकिं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थथे झीसं वैरभाव तये लात धाःसा, ला, छकः थथे वैरभाव तये लात धाःसा व वैरभाव गुबलें नं शान्त जुइ मखु। व वैरभाव गुबलें नं शान्त जुइ मखु। उकिं भगवान बुद्धं झीत न्ह्याबलें नं थथे तं पिहां वइगु अवस्थाय् थ्व तं धर्मानुकूल रूपं, योनिसो मनसिकार रूपं झीसं बिचाः यानाः, साधारण कथं बिचाः यानाः व तं अन हे मदय्का छ्वये फय्केमाः। अथे मदय्के छ्वये मफुत धयाः धाःसा, वैरभाव तये लात धयाः धाःसा, जिं थुइत त्वःती मखु, न्ह्याथनासां जिं बदला काये धकाः थथे मनं ज्वन लात धयाः धाःसा, व वैरभाव गुबलें नं शान्त जुइ मखु। व न्ह्याबलें नं झीत लुमना वयाच्वनी। अथे लुमन धयाः धाःसा झीपिं गन जन्म काः वनी अले? ला, मज्यू ज्या याये लाइ, मज्यू ज्या याये लात कि नरकय् वनाः जन्म काः वनी। उकिं भगवान बुद्धं झीत थ्व वैरभाव मदय्केगु, तं शान्त यायेगु उपक्रम यक्व देशना बियातःगु दु। ला, छगू अवस्थाय् भगवान बुद्धं न्यागू क्रम देशना बियातःगु दु। उकिं समय मरु कारणं यानाः जिं छोटकरीं जक कना हये। ला, दक्वसिबय् न्हापां भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थथे तं पिहां वइगु अवस्थाय् झीसं योनिसो मनसिकार रूपं, ला, न्हाचः धयाथें तुं हे, सुं छम्ह व्यक्तिं झीत छुं हे म्वाःलिक, झीगु गलती छुं हे मदय्क अथे वयाः ब्वःबिया वनादिया धाःसा झीसं उगु अवस्थाय् योनिसो मनसिकार रूपं, धर्मानुकूल रूपं बिचाः यानाः तं मदय्‌का छ्वयेमाः। ला, जितः वं थथे ब्वःबिया वन, जितः अथे ब्वःबी त्यःम्ह खः ला धकाः अथे बिचाः मयासें थ्व ब्वःबी धइगु मनुष्यपिनिगु छगू साधारण धर्मता खः। ला, थ्व मनूपिन्सं भगवान बुद्ध तक ला ब्वःबी मतू धाःसा जितः त्वःती ला धकाः थथे बिचाः याये फय्‌केमाः। अथे बिचाः यानाः वइत बारम्बार लुमंका मच्वंसे न्यू खँयात लुमंकी वं झीसं, न्यू ज्या याः वनी वं झीसं। आः झी छेँय् तं पिहां वल धाःसा छि छेँय् च्वनाच्वनी ला? छेँय् च्वनाच्वनी मखु नि। पिहां वना, पिहां वना वइ झीपिं। छकः देशय् चाःहिला वया धाइ नि झी मांबापिन्सं पहिला। व छाय् धायेबलय् छेँय् च्वनाच्वना धाःसा झन झन तं पिहां वयाच्वनी। मखु ला, उकिं व तं पिहां वयेगु कारण त्वःताः न्यू कारण ज्वने फल धाःसा अन थाय् नं तं मदय्‌का छ्वये फु। ला, थ्व द्वेष भाव मदय्‌का छ्वये फु। तर छगू निगू अवस्थाय् झीसं न्यू ज्या याः वंसां तक नं, आः तं पिहां वयाच्वंगु दु, तं मदय्‌का छ्वये धकाः झीपिं किताब ब्वं वनी अथवा टिभी स्वइ, तर तं मदया वनी ला? तं मदया वनी मखु। टिभी स्वः तक नं छु खना वइ झीसं? झी शत्रुपिं हे झी टिभी नं खना वइ झीपिं। पिहां वंसां तक नं अझ शत्रुपिं हे नापलाःच्वनी झीत। झन तं पिहां वइ। मखु ला? अथे जुइगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि उबलय् थ्व तंयागु आदिनवयात बिचाः या। आदिनवयात गनं बिचाः याल धायेबलय् थ्व तं यानाः झीत जुइगु हानियात बिचाः या। ला, उगु अवस्थाय् बिचाः या कि थ्व तं यानाः जि गुलि तक मखुथाय् जन्म काः धुंकल जि। ला, उगु अवस्थाय् थ्व देवदत्तपिनि बाखं लुमंकी हं, देवदत्त भन्ते बाखं लुमंकी हं। देवदत्त तं यानाः गन वन? छु जुल देवदत्तयात? व थें तुं हे भगवान बुद्धयात, बोधिसत्वयात थ्व तं मपिकूगु कारणं यानाः, बैरभाव मतःगु कारणं यानाः छु जुल धकाः बिचाः या। ला, आः झीसं न्ह्याम्हस्यां नं स्यू नि। थ्व देवदत्त बैरभावं यानाः भगवान बुद्धयाथाय् भन्ते जूवःसां तक नं निर्वाणगामी जुइ फत ला? मफुत। मखु ला, भगवान बुद्ध नापं हे च्वन उलिमछि वर्ष, भगवान बुद्ध नापं हे जुल, भगवान बुद्धया धर्म उपदेश न्यन, तर रहत मजू। तर गन वन माल? ला, बैरभावं यानाः भगवान बुद्धयात शत्रुभाव तयाः मज्यूगु ज्या यानाः झन भगवान बुद्धया इलय् जन्म जुयाः तक नं झन नरकय् वन माल। ला, उकिं भगवान बुद्धं थथे आदिनवयात बिचाः या। ला, थ्व तं धइगु भगवान बुद्धं छगू उपमा कथं कना बिज्याइ कि झीसं स्यू नि ला, थ्व नँया तसकं बल्लाः नि, बल्लाः कि मल्लाः? नँ बल्लाः। तर नँ विनाश जुइ, छुकिं यानाः नँ विनाश जुइ? नँ छुकिं यानाः विनाश जुइ? खतं नयाः, मखु ला? खतं नयाः विनाश जुइ। खतं धइगु गनं वइ ले? पिने वइपिं खः ला? नँयाके वइपिं खः नि। मखु ला? नँ धइगु तसकं बल्लाः, तर नँ विनाश जुइ, उकिं वइगु खतं यानाः व स्यनावने, ध्वगिनावने, ज्या मदयावने। व थें यानाः थ्व तं धइगु नं। थ्व मनुष्यपिन्त नं थ्व तं धइगु थ्व नँयाके वइगु खतं थें यानाः। ला, चिधंच्वंगु खतं यानाः तःधं जुया वइ नि खतं नं। मखु ला, व थें तुं तं धइगु नं झीके बिस्तारै वइ, तर व तं यानाः मनूत ध्वगीक स्यनावनी हं। ला, नरकय् तक पतन जूवनी हं। अथे झीसं थ्व आदिनव बिचाः यानाः नं थ्व तं मदय्‌का छ्वये फु। ला, अनं लिपा अथे यानाः नं मज्यूसा थ्व तं वःगु कारणयात झीसं लुमंकेमाः। जितः छाय् तं पिहां वयाच्वंगु धकाः झीसं बिचाः यायेमाः। मूल कारणयात, मूल हेतु स्वःवनेमाः। छकः निकः झीत तसकं तं पिहां वयाच्वनी छम्ह निम्ह मनूपिं खना। तर छाय् तं पिहां वल धकाः झीसं सी मखु। बिचाः यानाः स्वल धाःसा तं पिकायेत छुं हेतु हे दयाच्वनी मखु। मखु ला? आः छकः निकः झी बसय् वनीबलय् नं मखु ला, छकः निकः अकस्मात ध्वइबलय् नं तं पिहां वइ झीत, तसकं तं पिहां वइ। स्वया वने धाःसा अथे तं पिकायेमाःगु कारण दु ला अथे? ला, अकस्मात ध्वगु। आः बसय् हुलमुल जुयाच्वनी, व ध्वयेगु धइगु ला अथे न्ह्याबलें जुयाच्वनीगु खः। थथे मूल कारण स्वल धाःसा नं पाय्‌छं तं पिहां वय्‌काच्वनेमाःगु हेतु दयाच्वनी मखु। ला, उकिं थथे मूल कारणयात लुमंकल धाःसा नं तं मदय्‌का छ्वये फु। अनं लिपा अथे यानाः नं मज्यूसा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि तंयात ल्वःमंका छ्वयेगु व नाप नापं तंयागु विरुद्ध भाव मैत्री तये स्वये वं। मैत्री तये सुइत ले? तं पिहां वयाच्वंम्हय्‌सित खः ला? आः झी मैत्री भावना च्वने नं जुइ नि। ला, मैत्री दक्वसिबें न्हापा सुइत तइ झीसं? थःत तयेगु। जि सुखी जुइमाः धकाः सुरु याइ। मखु ला, अहं अवेरो होमि धकाः सुरु याइ झीसं। व धइगु छु ले धायेबलय् थ्व तं यानाः उपविनाश जुयाच्वंगु सु ले? थः हे खः नि। मखु ला, तं यानाः झीपिं हे विनाश जुयाच्वंगु खः, झीगु हे मन फोहोर जुयाच्वंगु खः, व थें तुं हे झीत छुं नं ज्या याये मफयाच्वंगु खः धकाः थःत बिचाः यायेगु, थःत मैत्री तयेगु। जिगु थ्व तं मदया वनेमाः, जि सुखी जुइमाः धकाः अथे थःत मैत्री तयेवं, अथे थःत मैत्री तयेगु अवस्थाय् नं थथे द्वेष दःसा तं मदयावनी। अले भगवान बुद्धं थ्व प्यंगू क्रमं नं ला, थ्व प्यंगू उपायद्वारा नं तं मदय्का छ्वये मफुसा, अले न्यागू क्रमया रूपय् ला, न्यागू क्रमया रूपय् भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि अधिष्ठान यानाः तं मदय्का छ्वयेवं। मला, थःगु चित्तयात थःम्हं निन्दा यायेवं। जि थपाय्सं धर्म स्यूम्ह, जि थपाय्सं ब्वनातयाम्ह, मला, जितः थथे तं पिकनाच्वने ल्वः ला धकाः थःम्हं थःगु मनयात ब्वःबिवं। अधिष्ठान यानाः ब्वःबियाः अथे यानाः तं मदय्का छ्वये नं फुवं। ना, थ्व न्यागू प्रकारं तं मदय्का छ्वये फुवं। तं झीके वःसां तक नं तं धइगु मदय्का छ्वये फु धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु जुयाच्वन। उकिं विशेषं थौं झीसं अंगुत्तर निकायपाखें थ्व पटिघ निमित्त ला, तं वइगु कारणयात कयाः भगवान बुद्धं थ्व पटिघ निमित्त सूत्र देशना बिज्याःगु जुयाच्वन। जिं न्हाचः नं धया, थ्व पटिघ निमित्त धइगु थ्व सूत्र तसकं चिधंगु सूत्र खः। ला, न्हाचः जिं गाथा ब्वना हया, थ्व सूत्र उलि जक हे खः, छगू गाथा जक हे दु थ्व सूत्रय्। ला, हानं छकः लुमंकूसा भगवान बुद्धं थ्व सूत्रय् कना बिज्याइ कि, नाहं भिक्खवे एकधम्मम्पि समनुपस्सामि। भिक्षुपिं, जिं छगू जक हे धर्मता खना कि येन अनुपन्नो व्यापादो uppajjati। छु कारणं यानाः झीके मदुगु द्वेष उत्पन्न जुइ हं। व थें तुं हे उत्पन्नो वा व्यापादो भिय्योभावाय वैपुल्याय संवत्तति। मला, झीके उत्पन्न जुयाच्वंगु द्वेष दःसा, वैरभाव दःसा, व झन झन बढे जुयाच्वनी, बढे जुइत उपकार जुइ हं। व छु ले धायेबलय् यदिदं भिक्खवे पटिघ निमित्तं। व न्यौ छुं नं मखु, थ्व पटिघ निमित्त। ला, पटिघ निमित्त धइगु छु जुल? तं पिहां वयेत छुं छता हेतु कारण। थ्व हेतु कारणयात हे पटिघ निमित्तं भिक्खवे अयोनिसो मनसिकार। थ्व पटिघ निमित्त, मला, थ्व तं वयेगु कारणयात, हेतुयात झीसं अयोनिसो मनसिकार अथवा गलत तरिकां बिचाः यात धाःसा व तं छु जुइ? झन झन बढे जुयाच्वनी हं। तं मदुसां तक नं तं पिहां वयेत हेतु जुयाच्वनी हं। उकिं भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थथे पटिघ निमित्तयात, तंयागु हेतुयात झीसं गुबलें नं गलत रूपं झीसं बिचाः याये मज्यू हं। गलत रूपं बिचाः यात धाःसा व तं गुबलें नं पूवनी मखु, शान्त जुइ मखु हं। उकिं पलेसा झीसं छु यायेमाल धाःसा धार्मिक रूपं ला, योनिसो मनसिकार रूपं भगवान बुद्धयागु धर्म अनुसारं झीसं बिचाः यात धाःसा थ्व तं धइगु, पटिघ निमित्त धइगु, तंयागु कारण धइगु अन थाय् तुं हे मदय्का छ्वये फु धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। उकिं आः समय नं वंगु कारणं यानाः जिं अझ तःहाकःक धर्मोपदेश कनाच्वने मखु। विशेषं थौंयागु थ्व धर्मोपदेशयागु आनुभावं झी धर्म श्रवण याना बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं थ्व पटिघ धइगु, तं धइगु मदय्का छ्वये फयेमा, तंयागु हेतुयात अथवा पटिघ निमित्तयात झीसं योनिसो मनसिकार ला, धर्म, भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मानुरूपं सय्का सीका थुइका कयाः झीसं बिचाः याये फयेमा, नाप नापं झीके वइगु तं शान्त यानाः झीपिं मैत्रीपूर्वकं, शान्तिपूर्वकं जिन्दगी याना वने फयेमा धइगु आशिका यानाः थुगु अवस्थाय् जिगु धर्मदेशना थनं तुं क्वचाय्काच्वने। सकसितं नं मंगल जुइमा। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। सदस्य भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ श्री सुमंगल बौद्ध संघया भुपु नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति। तारादेवी शाक्य सपरिवार, ओकुबहाल होटल गुडविल, अमीर शाक्य, गुणलक्ष्मी शाक्य, कनिवाः यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति हिरादेवी शाक्य सपरिवार, चुच्यपाति, बौद्ध येँ। तीर्थरत्न वज्राचार्य, अमिता वज्राचार्य सपरिवार, वनबाहा यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतकीधर वज्राचार्य व मां रत्नमाया वज्राचार्यया गुण स्मरण यासें गंगाधर वज्राचार्य व चैत्यशोभा वज्राचार्य सपरिवार, कुमारपाटी यल। शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु येँ। सजला डंगोल, टेकु येँ। सन्तकुमार शाक्य, बिना शाक्य, यतालबी ओकुबाहा यल। अनिल वज्राचार्य, संगिना वज्राचार्य, कुमारीपाटी यल। Little Buddha Hotel, Madhubani, Lumbini, Nepal, right in front of Mayadevi Temple, East Gate. Pushpraj Shakya. जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य व चमेली शाक्य, झातपोल, तजाफः यल। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु खेमपाखें धर्मदेशना। वसपोलया विषय खः अंगुत्तर निकाय अन्तर्गत पतिकनिमित्त सूत्र। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। बुद्ध, धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भवसंसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बायाच्वना। सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।